असां अमेरिका में कुझु न कुझु कयूं था सिंधियुनि लाइ, इहा ख़िदमत आहे जेका कयूं था। ॿ किका आहिनि, हरीश, अनिल ऐं आरती। सिंधी ग्रुप आहे, सॼी दुनिया जो सैर कयूं था। स्पेन में पंहिंजे विया आहियूं, लंडन, हांगकांग। पंहिंजे पिता साहिब सां 1968 में महेश मां सीलान, सिंगापुर, हांगकांग, जापान, मनीला जो सैर कयो। 1955 में मां वियुसि दादा साहिब जिन सां पाकिस्तान जो सैर कयो ऐं उते काफ़ी गीत ॻाया, सभिनी मुल्कनि जो सैर कयो। तव्हांखे हिकिड़ो गीत ॿुधायां, तंहिंखां पोइ जीअं प्रोग्राम हूंदो। अञा महेश चंद्र आहे, ऐं भगत बि आहे। गीत ऐं गज़ल सिंध खे संगीताचार्य मास्टर चंद्र साहिब ॾिनो। उन ज़माने में 1933 खां रिकॉर्डिंग शुरू थी। सिंध में पिता साहिब ऐं हिंद में KL साइगल जंहिं गज़ल शुरू कयो। तंहिंखां पोइ असांखे ख़बर पई त ग़ालिब वॾो गज़ब जो शाइर आहे। सिंध में बि ख़बर पई त ॿिया शाइर बि जिन दुखायल आहे, परसराम जी आहे। हिकिड़ो गीत मां उन सां गॾु, गीत ऐं गज़ल सां गॾु हिदायती बि लिखंदा हुआ त जीअं असांजा सिंधी क़ौम आहे त उहा घणो बिज़नेस में आहे, त उन्हनि खे वक़्त बे वक़्तु टाइम न मिलंदो आहे कंहिं मंदरु टिकाणे वञण जो। त उन्हनि लाइ हिकिड़ी हिदायत कयईं त भई कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते एतबार न कजे। जेकॾहिं इहे ॻाल्हियूं असां नोट कंदासीं त पोइ सदा सुखी रहंदासीं। त कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते एतबार न कजे। एतबार न कजे, एतबार न कजे, भला कहते कहते ओ मुंहिंजा साईं खोले छो नथो ॿुधाई। भला कहते कहते ओ मुंहिंजा साईं खोले छो नथो ॿुधाई। एतबार न कजे, एतबार न कजे, एतबार न कजे। कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते? हिकिड़ो अॻियार ते ॿियो दुनिया दुनियादार ते एतबार न कजे। खुसंदर वार ते उमिरि ऐं ॼमार ते नखरेली नार ते पुलिसी यार ते मां सच थो चवां एतबार न कजे, एतबार न कजे, एतबार न कजे, एतबार न कजे। ॿियो ॿुधायांव, वैश्या जे वफ़ाईअ ते जुआ जे कमाईअ ते एतबार न कजे। वैश्या जे वफ़ाईअ ते जुआ जे कमाईअ ते एतबार न कजे। थधि सर्दीअ वाईअ ते पोइ ढाजे पाईअ ते एतबार न कजे। बेखदारी पीर ते शिकारीअ जे तीर ते समुंद्र जे सीर ते दरिया जे सीर ते मां सच थो चवां एतबार न कजे, एतबार न कजे, एतबार न कजे। भला कहते कहते ओ मुंहिंजा साईं खोले छो नथो ॿुधाई।
कहते कहते ओ मुझा साईं खोले छो न तो ॿुधाई एतबार ना कजे एतबार ना कजे एतबार ना कजे शाहूकार जो यार थींदे त सदाई कर्ज़दार थींदे अदा वकील जो यार थींदे त झेरे जी पार थींदे पुलिस जो यार थींदे त ख़राब ऐं ख्वार थींदे डॉक्टर हकीम जो यार थींदे त सदाई बीमार थींदे जसड़नि जो यार थींदे त जान खां बेदार थींदे जे महेश चंद्र जो यार थींदे त सदाई बाग बहार थींदे ओ एतबार ना कजे एतबार ना कजे एतबार ना कजे भला कहते कहते ओ मुझा साईं खोले छो न तो ॿुधाई एतबार ना कजे हाणे सूफ़ी के ॻाइनि सूफ़ी सिंध में कहते कहते वो मुझा साईं खोले छो न तो ॿुधाई एतबार न कजे एतबार न कजे एतबार न कजे फिर भाती मां कथे हो दलालन जे वक़्ते खुशामंदरी सौख थे हरिपूरन जे वक़्ते मियां अणॿुधाइते ते ऐं सटोरीअ जे फ़ाइदे ते सरकारी क़ाइदे ते सुनण जे वादे ते मां सच तो जवान एतबार ना कजे एतबार ना कजे कहते कहते वो मुझा साईं खोले छो न तो ॿुधाई एतबार ना कजे एतबार ना कजे